बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों हिकिड़ी औरत हुई, इंतहाई सुलछणी सबाझड़ी ऐं नेक औरत हुई ऐं तमामु घणी मुत्तक़ी औरत हुई। उन जे दिल जी इहा तमन्ना हुई त मूंखे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ख़्वाब में ज़ियारत नसीब थिए, पर थिए कोन पई। वज़ीफ़ा बि कंदी रहे पई, नमाज़ूं बि पढ़ंदी रहे पई। उन जो जेको मुड़ुसु हुयो उहो बि अल्लाह जो वली हुयो। हिकिड़े ॾींहुं उन औरत इन ख़्वाहिश जो इज़हार पंहिंजे मुड़ुस सां कयो त मां चाहियां थी त मूंखे मदीने जे ताजदार जी ज़ियारत नसीब थिए, दीदार कयां, मुंहिंजूं अखियूं थधियूं थियनि। त उन चयुसि का ॻाल्हि कोन्हे, मां तोखे ॿुधाईंदुमि वज़ीफ़ो, त उहो तूं कंदीअ त तोखे इंशाअल्लाह नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ज़ियारत नसीब थींदी ख़्वाब में। उन औरत चयो त ठीकु आहे, पर मुड़ुस चयुसि त हिकिड़ो शर्त आहे, हिकिड़ो तूं कमु कर, पोइ मां तोखे ॿुधाईंदुमि। चईं त कहिड़ो कमु करिणो आहे? चईं त कमु इहो करिणो आहे त जीअं तूं शादी कई हुई ऐं शादी करे मुंहिंजे घर में आई हुईं, ईअं ई अॼु कुंवार वांगुरु सींगार कर, त पोइ मां तोखे ॿुधाईंदुमि। उन औरत चयो त का ॻाल्हि कोन्हे का। औरत जॾहिं सींगार जी वेठी, 16 सालनि जी छोकिरीअ वांगुरु थी वेठी, कुंवार जा कपिड़ा पातईं, सुर्खियूं लालियूं लॻायईं ऐं पूरा 16 सींगार कयईं, त उन जे मुड़ुस छा कयो जो सिधो निकितो उन जे भाउ जे घर हलियो वियो। उनखे चईं दादा, हाणे तव्हांजी जेका भेण आहे उनजो दिमाग़ थियो आहे ख़राबु, हिन उमिरि में इहा हालत अथसि जो बसि छा ॿुधायां। उनजे भाउ चयो थियो छा आहे आख़िर? चईं हली पाण अखियुनि सां ॾिस, वञ ॾिस मुंहिंजे घर। जॾहिं उनजो भाउ उनजे घर में पहुतो त हिन पोड़ीअ खे अहिड़ो सजायल ॾिठईं, कुंवार वांगुरु सिंगार कयूं, वेठी हुई। त उन ते भाउ हिनखे ॾाढा दड़का ॾिना, ॾाढी बेइज़ती कयूं उनजी, ऐं बेइज़ती करे भाउ जेको आहे निकितो हलियो वियो। हिनखे ॾाढो ॾुखु पहुतो, तमामु घणी तकलीफ़ पहुतसि, ऐं वञी अंदरि जेको आहे सो वेठी कमरे में ऐं उते रोइण लॻी। इंतिहाई घणो रुनी, छो त उनजी ज़िंदगीअ में कॾहिं बि उनखे को ग़म, का तकलीफ़ मिली न हुई। मुड़ुस उनजो हद दर्जे जो ख़्यालु पिए रखियो ऐं घर में तमामु घणो बहितर हुया। त इन जे करे उनखे इन्हनि लफ़्ज़नि ते, इन्हनि जुमिलनि ते ॾाढो ॾुखु थियो ऐं मुड़ुस जे इन रवैये ते उनखे ॾाढो ॾुखु थियो। ऐं हीअ वञी अंदरि जो कमरे में रोइण वेठी त ज़ारूं क़तार वेठे रुनी। रोईंदे रोईंदे छा थियो जो उनखे उते निंड अची वई। जॾहिं निंड अची वई त क़िस्मत उनजी जागी पई ऐं प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी उनखे ज़ियारत नसीब थी वई। जॾहिं ज़ियारत नसीब थी वई त उनजो ख़्वाबु पूरो थियो ऐं ख़्वाब मां ॿाहिरि निकिती ऐं उथी आई। त मुड़ुस खे चईं त तव्हां त मूंखे कोन ॿुधायो, मूंखे त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ज़ियारत नसीब थी वई। त उन चयुसि त ॻाल्हि ॿुध, ॻाल्हि इहा आहे त तो कॾहिं ज़िंदगी में को ॾुखु न ॾिठो हुयो, तुंहिंजे दिलि में कॾहिं को हज़न, को ॾुखु महसूस ई न थियो हुयो। इन जे करे इहो मूं कयो त तोखे तयारु करे ऐं तुंहिंजे भाउ खे वञी वठी आयसि, त जीअं उहो तोखे इन हालत में ॾिसे त तोखे मलामत करे, ऐं मलामत करण जे करे हर इंसान खे ॾुखु थींदो आहे। तोखे ॾुखु पहुतो त तुंहिंजा तबक़ रोशन थी विया ऐं तोखे प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी ज़ियारत नसीब थी वई। सो दोस्तों, ॾुखु इंसान खे अल्लाह ताला जे वेझो कंदो आहे। असांखे जेके बि तकलीफ़ूं पहुचनि थियूं, जेके बि ॾुख असांजी ज़िंदगीअ में अचनि था, त उन्हनि ॾुखनि मंझां असांखे सिखणु घुरिजे ऐं उन्हनि ॾुखनि मंझां असांखे पिराइणु घुरिजे। ॾुख में असां जेकॾहिं शैतान जे तरफ़ वियासीं त पोइ असांजो कुझु न थींदो, छो त शैतान ॾुख जी सूरत में अव्हांजे ज़हन सां खेॾंदो आहे ऐं शैतान अव्हांखे अञा वधीक ॾुखारो कंदो आहे। हाणे छा कंदे, हाणे तुंहिंजो कुझु बि न थींदो, हाणे त तूं बर्बादु थी वएं, हाणे त तूं तबाह थी वएं, तुंहिंजो कुझु बि न बचो आहे। त उन सूरत में ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाहिल अलीयुल अज़ीम माण्हू पढ़ंदो रहे त जीअं शैतान असां खां परे भॼी वञे। ॾुख में पंहिंजे मालिक खे यादि करणु घुरिजे। हिन वक़्तु असां सॼी क़ौम ॾुख ऐं तकलीफ़ में मुब्तला आहियूं। असां सॼी क़ौम गॾिजी करे ऐं इन ॾुख जी सूरत में पंहिंजे धणीअ खे ॿाॾायूं, पंहिंजे परवरदिगार जे अॻियां पंहिंजो मथो टेकियूं, सजदो कयूं त जीअं परवरदिगार आलम असांजे मथां रहम करे। आमीन सुम्मा आमीन। उमेद करियूं था त तव्हांखे ॻाल्हि वणी हूंदी, वीडियो पसंदि आई हूंदी ऐं अॻिते बि शेयर ज़रूरु कंदव। ईंदड़ वीडियो ताईं पंहिंजे मेज़बान क़ादिर बख़्श कल्होड़े खे इजाज़त ॾियो। गॾिजाणी थींदी वरी अगली वीडियो में, उन वक़्त ताईं अल्लाह निगहबान।